बलौदाबाजार भाटापारा जिला के ग्राम पंचायत कटगी म बस स्टैंड साईं मंदिर कना तेज रफ्तार ट्रक आपस म टकरा गइस, जेकर ले ट्रक म ब्लास्ट होए ले दू व्यक्ति के मौका म ही दर्दनाक मौत होगे। जानकारी के अनुसार, दूनों ट्रक तेज रफ्तार म रहिस हे। एक ट्रक म गैस सिलेंडर भरे रहिस, जेन ह जांजगीर चांपा के साइड जात रहिस, त उहें दूसर ट्रक बलौदाबाजार कति जात रहिस, ओमा लोहा भरे रहिस। दूनों म जोरदार टक्कर होइस। ट्रक टकराए के बाद ब्लास्ट होगे अउ कुछ ही समय म दूनों ट्रक म भीषण आगी लग गे। घटना के जानकारी मिले के बाद स्थानीय प्रशासन के अधिकारी मौका म पहुंचिन। फायर ब्रिगेड के मदद ले आगी पर काबू पाए गइस। ए भीषण सड़क दुर्घटना म ट्रक के ड्राइवर के जले हुए लाश बरामद करे गइस हे। प्रत्यक्षदर्शी मन के मुताबिक, धमाका अतका तेज रहिस कि आसपास के घर के लोगन मन धमाका के आवाज सुन के बाहिर निकल गे। जेन जगह म ट्रक के टक्कर होइस हे, वो ह रहवासी क्षेत्र हे। अइसन म बड़का हादसा होए ले टल गइस। अभी बेरा एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के, फिर आप मन कहूँ झन जाहा, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।